प्रचोदयात्। ॐ भूरक्षाय विद्महे श्रीकाराय धीमहि तन्नो वराह प्रचोदयात्। ॐ गदाधराय विद्महे भूपति च धीमहि तन्नो वराह प्रचोदयात्। वराहरूपं दैववरीष्टं वरस्मितवदनं वज्रदन्तधर रक्षाकवचम् शिवसम्भूत भुवि संजात नम्बिदवगिम्बु कोडुववनीत ಸಾವಿರ ದೈವದ ಮನಸಂಪ್ರೀತ ಬೇಡುತ್ತ ನಿಂದೆವು ಆರಾಧಿಸುತ್ತ ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् कृष्ण उवाच क्लैव्यमास्मागमः पार्थ नैतत्त्वय्युपपाद्यते शूद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप। O Parth, it does not befit you to yield to this unmanliness. Give up such petty weakness of heart and arise, O vanquisher of enemies. योगस्था कुरु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय
समत्वं योग उच्यते. Be steadfast in the performance of your duty. O Arjuna, abandoning attachment to success and failure, such equanimity is called yoga. तस्मादज्ञानसम्भूतं इष्टं नानासीनात्मनः चित्वैनं संशयं योगम् अतिष्ठोत्तिष्ठ भारत. Therefore, with the sword of knowledge, cut asunder the doubts that have arisen in your heart. O Sikhan of Bharat, establish yourself in Karma Yoga, arise, stand up and take action. धृत्यायया धारयते मनः प्राणेन्द्रियक्रियाः योगेन व्याविचारण्या धृतिः सा पार्थ सात्विकी. The steadfast willpower that is developed through yoga and which sustains the activities of the mind. The life is in the senses. O Parth, is said to be determination in the mode of goodness.